कोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आटविता घडो मा पुण्यराशी, नमस्कार माझा त्या सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। चराचरेर माई वसेवाळ चैतन्य शक्ती, ज्वालामुखी जगदंबा देवी, परमपूज्य सेवादास महाराज, कवी गायक भजनी मंडळ नगरवासी, नायक कारभारी सरपंच पटल्या नेता पुढारी, तेरवीर निमित्तेती आये जकोण गण गोत्र मित्र भाई सोळाई सगासण। अन परमपिता परमेश्वर ब्रह्मांडेरो मालक जगेरो चालक, जेन प्रार्थना करूचू, विनंती करूचू, सुख दुखेर माईती जीवन काटताणी आणि झाला माता तारे सामू आवगीच, तो येर आत्मान त्रिकाल शांती देणू करताणी बेटी मंडळी वडीती आणि मारे मंडळे वडीती आणि मारे वडीती वो ईश्वरी चरणी प्रार्थना करूचू। अन बेटी मंडळीरो आशीर्वाद मार पाठीशी लेलेताणी अन लगेच कार्यक्रमेन सुरुवात करूचू। वजी काही लार गायवाळ कवी छ, तो समय ज्यादा न लेतो हो लगेच कार्यक्रमेन सुरुवात करूचू। गोपाल कृष्ण भगवान की। ए राम रे राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। राम रे राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। ओ राम रे राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। ए घटे घटे मा बेटो तू, दशरथेरो बेटा तू। ए बोल भाई बोल। सारी जगेती न्यारो तू, जग पसारो राम तू, राम रे। राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। ए कौशल्यारो पुत्र तू, भरतेरो भाई तू। बोल भाई बोल। हा, हा। ए सजनेरो साथी तू, सीतारो पति तू। ए राम रे राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। ए सुग्रीवेरो सजन तू, वालीरो दुश्मन तू। वा भाई रे। ए विभीषणेन राज दिनो रावण मर्दन तू। ए राम रे राम राजा राम तू। ए राम रे राम राजा राम तू। हो, हो, हो। रामकृष्ण हरी प्रार्थना करताणी अबे लगस हमार कवि गायक गणनायकेन हाक मारे। हा। आणि देव देवतानी हाक मारे, पण आपण बी थोडशे हाक मारा, प्रार्थना करा। जेरे कंती थाळी नंगारा मळो, जेरे कंती समाज आज एकत्रित वेरो छ, जेरे कंती ज्ञानेरो धुरा मळो, करताणी थोडकेर माई ओन प्रार्थना करताणी, आंग विशेष आमुवळा, करताणी भजन कच। ए ओम नमो नमो सेवालालेन। ए बोल भाई बोल। ओम नमो नमो सेवालालेन। ओम नमो नमो सेवालालेन। ओम नमो नमो सेवालालेन। ओम नमो नमो सेवालालेन। ओम नमो नमो जेतालालेन। कम कर थोडा। येरी आवाज थोडा कम कर। आवाज ज्यादा भडकरोच, आवाज रेरेन फुटरोच। मार भी आवाज कम कर। ओम नमो नमो सेवालालेन, ओम नमो नमो जेतालालेन। आपण देवतज ऊ छ करतानी पेलो प्रथम कवि गायक छे हमार बंजारा समाजेर, उन प्रार्थना कर, प्रार्थना। ए हात जोडन करू विनंती, मारी बुद्धीन देजो रे सुधमती। ओम नमो सेवालाले। नमो नमो जेतालाले। ए तारे नामेरो करू अरदास। बोल भाई बोल। मारी पूजा देत प्यास। ओम नमो नमो सेवालाले। ओम नमो नमो सेवालाले। हो। हात जोडन करू विनंती, मार बुद्धीन देद शुभमती। तारे बिना मार बुद्धी चालेनी, मातो चालेनी करतानी विनंती करूचू। तारे नामेरो करू अरदास, मारी बुझा दो प्यास। उतरातीच कोनी। ए चरणे माई मेलू मातो। एड पोरन आतो जातो। नमो नमो सेवालाले। नमो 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 जेतालाले। ए याडी धर्मणी बीमारो बाळ। दूरो तपेरो फळ। ओम नमो नमो सेवालाले। नमो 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 जेतालाले। हो, हो, हो। याडी धर्मणी भीमारो बाळ, उंदुरो तपेरो फळ। लाखो तपस्यारा करताणी, देवी देवतान धावताणी, न आपणेन एक फळ देगे, हा, गडपोरान काशी बणागे, उतरातीच कोनी। हा। ए रुई गडेन शरीर त्यागो। गडपोरारी जागा कुसागो। नमो नमो। ए गडपोरान बणायो काशी, सेवालाल अविनाशी। ओम नमो नमो। हो, हो, हो। याडी धर्मणी सेवालाल महाराज एक लाल मेलगे लाल समाजेर माई। एक लाल पृथ्वीरो मोल। हा, लाल। लालेन तो कोई डिटे कोनी आपण। कोनी, कोनी, हम देखे। पण साधु संत। हा, हम देखे होते लालेन। देखे काई? हमार कन पड़ो तो लाल एक। पड़ो तो का? पटाय कोनी हम। एक लाल पृथ्वीरो मोल। मोल, मोल। केगे पण हम डिटे कोनी। हा, हा। सेवा लाल, जेता लाल, बामण लाल, सुका लाल, लालज लाल, पोरागडेम पैदा हे, पोरागडेम पैदा। सुनील जाधव याडीरो नानक्या सुपुत्र, रेवाळो निजामाबाद। अन वोरे सामुती 50 रुपया देणगी हुई। धन्यवाद, धन्यवाद। वाह। अन सेवालाल महाराजरो आशीर्वाद। अन चालू विषयन सुरुवात। तो आज जो आपण येथे उपस्थित छा, जाधव उत्तम, जाधव उत्तम एर मातोश्री, एर मातार देहांत वेगो, स्वर्गवास वेगी। माता माऊलीर अतरा उपकार छ आपणे ऊपर, वर वर्णन करतो आणि वर्णन करतो। तो प्यारे भाइयो, तम हम जो आज बेटे वेरे जकोण जाधव रामाराव गलचन इंदूर ई परिवार छ आणि वरो उत्तम आणि उत्तम रामाराव जाधव आणि उत्तमेर सुपुत्र विशाल उत्तम जाधव, किरण उत्तम जाधव आणि ओ याडीर पोती आणि उत्तमेर सुपुत्री लक्ष्मीबाई गोपाल, रेवाळो लाल टेकडी अन पोलीस अन दुसरे नंबरेर छोरी, हा, श्रावंती आणि गोपाल, रेवाळो हसनापूर। ये याडीरो परिवार छ। अन अतरा परिवारे माईती याडी छोडन चलेगी करताणी भजन कच। ए जलम देन दुनिया वताई मार याडीए। ए जलम देन दुनिया वताई मार याडीए। ए जलम देन दुनिया वताई मार याडीए। जलम देन दुनिया वताई मार याडीए। हो, हो, हो। मुलापेक्षा मुली बरीन प्रकाश देते दोन्ही घरी। हा, मस्त। बेटी जर आचो वागी, अभी चव्हाणेर बेटी। हा। कोनी काई? चव्हाणेर बेटी अन जाधवेर बोडी। म्हणजे आचो वागी केर बेटी ऊ, चव्हाणेर बेटी। केर बोडी ऊ, जाधवेर बोडी। दोई कुळेरो उद्धार वच। वेजा, वेजा। अन ऊ दर्शक जर खराबो वागी तो दोई कुळेरो नाश वच। अब दोई कुळेरो उद्धार करताणी चलेगी याडी। वा, वा। करन भजन केरो छ। ए जलम देन दुनिया वताई मार याडी। ए जलम देन दुनिया वताई मार याडी। हाव। जो जो समाजेर माई याडी आचो काम करन चलेगी, उंदुर इतिहासेम नाम छ, करन इतिहास कच, कौशल्या माता रामेन घडाई, वा, वा, वा। राम लंकाप जान कीदो चढाई। ए बोल भाई बोल। ओन पग पग आंग बढाई मार याडी। जलम देन दुनिया वताई मार याडी। रामायण, रामायण, रामायण आपणेन जगेर माई कूं वागेर ऊ सिकावच। रामायण खाली देखेरो न छोडेर कोनी, रामायण खाली वाचेरो कोनी, वाचेरो न सोचेरो। रामायण वाचेती, देखेती, भाईन भाई कूं रेणू, मित्रेन मित्र कूं रेणू, सासू बोडी कूं रेणू, बाप बेटा कूं रेणू, ई रामायण सिकावच। वा, वा। महाभारत राजनीती सिकावच, राजनीती सिखावे। कौशल्या माता एक रामेन जन्म देताणी आणि लंकार धूडधाणी करताणी संतुरो उद्धार कीदी, संतुरो उद्धार। जिजा माता शिवाजीन घडाई, ऊ तो हिंदू धर्मे सारू जान कीदो लढाई। ए बोल भाई बोल। बोर हात तलवार चलाई मार याडी। जन्म देन दुनिया वताई। हो, हो, हो। जिजा माता एक छत्रपती शिवाजीन न तयार कर, तो आपण नाम बी ये नाम कोनी रेवार। काय रेवार पछ? नाम बी वेगळेच। वो मार याडीर बी नाम हनु कोनी रेवार। साली, मंगली, ये नाम कोनी रेवार। काय रेवार? काई काई पान बीबी, काई काई चांद बीबी, असे काई नाम रेवार। बापरे। शेर हिंदू धर्मेर लाज बचावी। हा, बचावी तो एक छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी। राठोड गोपाल पोलीस ए याडीरो मोटो पोतो जमाई, वरे सामुती 100 रुपया देणगी, वर सातोसात। हा, राठोड गोपाल रेवाळो हसनापूर, ए याडीरो दुसरे नंबरेरो पोतो जमाई, वरे सामुती 50 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। वजी आपणे समाजेम धर्मणी माता सेवालालेन घडाई, ऊ तो भमियाती जान कीदो लढाई। वा वा, थोडा बेस दे ना। सुरा खंडेरो वेरा जिताई। मार याडी। ए जन्म देन दुनिया वताई। मार याडी। हो, सेवालाल महाराज आपणे समाजेम आय करन आज भजन छ। जना कोईतरी हमार कवी केरो तो। काई? भ म्हणजे काई? भ म्हणजे काई, ज म्हणजे काई, न म्हणजे काई। वा। भ म्हणजे भगवान तेरो, ज म्हणजे जनतार माई ज्ञानेर वरसाव, वोन कच भजन। हनुच काय हो? हनू छ। हा, हनू छेनी मामा। अन कूं छ? भ म्हणजे भजिया। वा, वा। ज म्हणजे जिलेबी। जिलेबी। हनू छ भजन। हनू छ काई? हाव नी, आप कदरे वरू। हा। न म्हणजे नारेज का? अरे हनू कोनी। हा। जिस भजनों में राम का नाम नहीं, उस गाने को गाना ना चाहिए। ना चाहिए। अरे भजनेरो नाम देगेन केवढी जारेचा? हा बा, ववडी, ववडी। भजन केन कच? वन कच। कारण भजन काई कच? हा। तू तरजो जगेन तारजो भजन करजो। हा। तू तरजो जगेन तारजो भजन करजो। हो। भजन कीर्तन कशासाठी? काय केना के? भजन कीर्तन कशासाठी? रात गमवण्यासाठी? टाइमपास करण्यासाठी? करमणूक करण्यासाठी मामा, आब। करमणूक करण्यासाठी? आब गमणूक कोनी, लोक कोनी, गमीचे आहे। हनू छेनी। नींद नाहीचे आहे। तू तरजो जगेन तारजो भजन। भजन कर ज्ञानी तन मनेती। हरी देख रोज तिसरी नेणेती। हा, हा, हा। ऊ खिडकी ज्ञानेरी खोलजो भजन। हो, हो, हो। भजन कर ज्ञानी तन मनेती। जेव्हा भूमीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। तू भजन कर ज्ञानी तन मनेती, हरी तोन देखरो तिसरी नेणेती। आत्मा शक्ती चेतन करो। ए वा भाई वा। सारी जगत झूठो पसारो। हा, हा, हा। तारो वेगो सपार होटो फरजो भजन। सतगुरु तोन मूळ वतायो। वा, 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 ओ। पगे पगे तोन जतायो। ए बोल भाई बोल। तू कीर्ती रूपे तिलार उरजो भजन। आहो। वो होता है भजन। जे भजनेर माई भगवंतेरो नामच आईनी, वो भजन वेईनी। भगवंतेर भजन तन मनेती करणू लागच, भगवंतेन कळवळाती हाक मारणू लागच। हा? नामास कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरींचे, न लागती साह्यास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण। भगवंत जरूर आवच, पण वसो विश्वास चावच। जेरो विश्वास छ, जेरो ईश्वर छ, जेरो प्रेम छ, जेरो परमेश्वर छ, अन जेरो भाव छ, वरो देव छ, वरो देव। पण आजेरो जो कार्य छ, कार्यार जो कारण छ, झाली मातारो देहांत वेगो छ, आज 12 दन वेगे छ। आज 12 दन वेगे छ। आणि याडीर देहांत वेन 12 दन वेगे, आज आंगणो सुनो छ। याडी चलीगी जेन सुख दुखेर माईती जीवन काटताणी, करताणी श्रद्धांजली रे अवसर ऊपर याडीर थोडसेक चरित्रवाणी छ, कारण भजन कच। ए याडी मारी याडी, मारी नायकण योडी। ए घरदार छोडी, छोडी बेटा बोडी। ए जंगले मा बंदी तारी माडी निया, ए याडी मारी योडी। ए घरदार छोडी, छोडी बेटा बोडी। जंगले मा बंदी तारी। ए जंगले मा बंदी तारी माडी। हो, हो। याडी मारी याडी ए, नायकण याडी, याडी मारी याडी ए, सोजालण याडी। घरदार छोडी, बेटा बोडी छोडी, अन आज जंगलेर माई बंदी तार माडी। आज 12 दन वेगे जंगलेर माई छ। ए याडी मारी याडी। ए घरदार छोडी, छोडी बेटा बोडी। ए जंगले मा काय मेरी। कोडी कोडी ऊ माया जोडी। वा वा। ए रामराव झाला बाईरी जोडी। ए बोल भाई बोल। ए छोडनाच ए घरदार तोडी छोडे बेटा बोडी। आई। जंगलेम बंदी तारी माडी। ए जंगलेम बंदी तारी माडी। हो, हो, हो। कोडी कोडी माया जोडी, रामराव झाला बाईरी जोडी। मस्त जोडी। छोडन चलेगी कुडी। हमनी जंगलेम आन पडी। जंगलेम जातानी पडी। पडी। 12 दन वेगे। जगदीश। ए बेडा, ए बडे वेलाती दन उकाडी। बोल भाई बोल। ए घरे पर वेती तुराटी सनकाडी। वा भाई वा। आज बांधन चलेगी उमाडी निराये, याडी मारी। याडी मारी नायक योडी। वा भाई वा, वा भाई वा। छोडी छोडी बेटा बोडी। ए जंगलेम बंदी तारी माडी रे। हो, हो, हो। बडे वेला कसालाती दन उकाडी, घरे पर वेती तुराटी सनकाडी। हा बा। अब देख रे छा माडी हवेली, अगाडी घणो फारस्टे वाळेरो, काई नायक भिया, घणो जोर र। आवतेन फोड नाक, झुपडा काट नाक, जना जाग जाग झुपडी बांधे, एकना ये गामे वाळेन लेजान एक सरोडे फेक दिने। बडे वेलाती दन काढे छे गामे वाळ, करतानी ये भजने बदल। तो जाधव उत्तम रामाराव याडीरो सुपुत्र, ओरे सामुती 100 रुपया देणी हुई। ए याडी, ए याडी मारी नायकण याडी। वा भाई वा, वा भाई वा। ए घरदार छोडी छोडी बेटा बोडी। ए जंगलेम बंदी तारी माडी। एकलो जाय थोरा, मारो कोई छेनी लार। ए बोल भाई बोल, बोल, आवाज जाडो तो ऊपरे वाळेन। आवाज जाडो तो ऊपरे। करतानी रात दन किदे मर मर। आज छेई चा केरी आधार नियाये। ए याडी, ए याडी मारी नायकण याडी। वा भाई वा, वा भाई वा। ए घरदार छोडी छोडी बेटा बोडी। वा जोडी वा, वा, वा। ए घरदार बंदी तारी माडी। हो, एकलो छोरा मारो। रितेश नारायण। यू तो, हा? तार पोतो। तार तूच ले खिसेम घाल। कानी? पोतेर खिसा में खिसे रे। हा, राठोड शेषराव हरी, मारो वडील बंधु, वो मारे भाई सामती 50 रुपया देणी हुई। धन्यवाद, धन्यवाद। और साथो साथ म्हणजे के? ई मारज घरे मारी बजेट अधिकारी छे। तार खिसे माईतर काढ वो, हमार साम पोतो। हा। रितेश नारायण राठोड मार पोतो, वरे सामुती भी 50 रुपया देणी हुई तमने न। अन चालू विषयन सुरुवात तो भजन को, ए याडी मारी याडी। वा भाई वा, वा भाई वा। ए घरदार छोडी छोडी बेटा बोडी। ए जंगलेम बंदी तारी माडी। हो, हो। एकलो छोरा मारो, कोई छेनी लार। रात दन रामराव मामा आणि झालीबाई ये दोई कर मरमर, बडे मेहनतेती कमाये वो घर, पण आज छेनी केरी आधार, केरी आधार। ए दीपोती दीपोत खूब किदे लाड। ए तोडन चलेगे वो मायार वाड। बोल भिया बोल। वात केन घणी अवघड निराये। वा भाई वा, वा भाई वा। ए घरदार छोडी छोडी बेटा बोडी। हा। ए जंगलेम बंदी तारी माडी। हो, हो, हो। तो एकलोच बेटा उत्तम जाधव उंदुती मोठ भेन एक यमुना बाई र, अन वो बोडीगुडान, म्हणजे मन वाटच डोंगरगामेच माई वाया हुयो, अन बोडीगुडार गोवर्धन नायकेन दिने, उंदुरोय देहांत वेगो, कैक दन आंगत चलेगे, आणि अन रामराव बापूरो बी आंगच, म्हणजे 29/11/2016 न रामराव बापूरो सुद्धा देहांत वेगो। अब याडी चलेगी अन बापई चलेगो। अब कोई छेनी, ये घरेर शोभा चलेगी, आंगणो सुनो पड़ो छ। अब याडी बाप दोई चलेगे, दोई। तिन्ही जगाचा स्वामी, आई बापा बिना भिकारी, आई बापा बिना रे। भक्कम पिसा रुपया, सोनो, चांदी, माडी, हवेली, घरदार विये, पण जो उत्तम जाधव छ आज भिकारी बनन बेठो छ, भिकारी बनन। बेठो। म्हणजे पिसा वडीती कोनी, याडी बापे वडीती, याडी बापे। शेवटेरो भजन छे मारो। व्यासपीठ चालक खुनारो छे, काक बोलेवाळी भक्कम छे। हा, तो झालीबाईर भेन, राठोड सोनाबाई हारी, मार याडीच देरी। वरे सामेती बी सुद्धा 50 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात। तो शेवटेरो भजन छ, भजन कच। ए आंबा आंबलीरी सुगी सरगी, ए सरगे बोराडीर बोर रे नायका, ए सुनी पडी हवेली। ए आंबा आंबलीरी सुगी सरगी, ए सरगे बोराडीर बोर रे नायका, ए सुनी पडी हवेली। हो, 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 भजन केरोच आंबा आंबलीरी सुगी सरगी। आंबा आवच, काही दन रच, लोक आचार घालच, पाकच, पाड पडच, वही सुगी सर जावच। काही दन आंबली रच, वही सुगी सर जावच। काही दन चारोळी रच, काही दन जकोण तिंदू रच, बोर रच, से सुगी सरगी आज हमारा उत्तमेर। चरण भजन केरोच। याडी न बाप दोई डगरगे। काय मेरो वो नातो तोडगे। ए खेतेर निशानी रेगे राय नायका। वा भाई वा, वा भाई वा। हो, हो, हो। करताणी ये भजने बदल, राठोड रामदास हरी रेवळो कोलारी वरे सामुती 50 रुपया देणगी वर। राठोड भिक्कू रेवाळो यंदा, ओ बापू सामुती सुद्धा 20 रुपया देणगी। तो भजन को याडी बाप दोई डगरगे, काय मेरवो नातो तोडगे, आप खेतेर निशानी रेगे, खेतेर निशानी। ए बाप चलेगो वेगो घणे दन। ए याडी रे गोदे माई रमरो तो मन। या बाबोई आधार छेनी राय नायका। वा भाई वा, वा भाई वा। हो, हो, हो। बाप चलेगो आगाडी। 31 जानेवारी 1 महिना 2016 न बाप डगरगो। जनाती रेख देख ये घरेर आधार याडी वेती, अब याडी चलेगी, याडी चलेगी। करताणी ये भजने बदल जाधव रमेश रेवाळो चिमनगुडी वरे सामुती 100 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात। ए तारीख 16 डिसेंबर ना मारी याडी रो वेगो निधन। हरी आंगणो सुनो दिसत राय नायका। वा भाई वा, वा भाई वा। हो, हो। तारीख 16 डिसेंबर महिनान सोमवारेर दन या मार याडीरो वेगो निधन। अब सारी आंगणो सुनो सुनो लागरो, सुनो सुनो लागे। अब रेगो काई? ए तारीख 17, ए तारीख 27 शुक्रवार दन। बोल भिया बोल। झाला बाईरो गंगा पूजन। ए अंगणेम चालरो भजन रे नायका। वा भाई वा, वा भाई वा। म्हणजे याद रे जाणू करतानी तारीख 27, आज शुक्रवार दन, झाला याडीरो आज वेगो गंगा पूजन। वोर आंगणेर माई चालरोच भगवंतेरो भजन, भगवंतेरो। राठोड प्रदीप रेवाळो ढाबा, वोरे सामुती 50 रुपया देणगी भी। धन्यवाद, धन्यवाद। मार शेवटेर कडवा छ। हा, मार शेवटेर कडवा छ। ए 28, 28/12 थावरेरो दन। सांभळो रे नाने मोठे भाई सजन। ए दशरथ गाव भजननी रे। वा भाई वा, वा भाई वा। 28/12 थावरेरो दन। सांभळो नाने मोठे सजन। बोल, बोल। ए दशरथ गाव भजन रे नायका। करतानी प्यारे भाइयो, याडीरे श्रद्धांजली ऊपर वर चरित्र वाणी थोडीशेक तमारे समोर गायो अन शांतीरो सहयोग दिने अन जो व्यासपीठेरो अधिकारी छ अन ई अब जेन टाइम दिये बुमण्यांग कार्यक्रम करिये, म तो तमारो अनि सेन वळकीरो छु मालम छ, पण यूट्यूब पे करतानी थोडासेक माहिती देर छ। दशरथ महाराज, रेवाळो खांडो आणि मंडल गादीगुडा, जिल्हा आदिलाबाद, तेलंगाणा राज्य। अन हमेशा सतत मार कार्यक्रमेन साथ देवाळ आणि उल्हास जाधव ताडी हतनूर आणि जाधव रमेश रेवाळो गंगापूर हमेशा ये मन साथ दच। आत्रा केताणी मार उत्तम छ रे? रमेश के नाम को? हा, जाधव उत्तम रेवाळो गंगापुर, वो हमेशा मार कार्यक्रमेन साथ दच। आणि अत्रा केताणी मार वाणीन येतच विराम दूचु। गोपाल कृष्ण भगवान।